नमस्कार, तुस दिक्खा दे ओ गुलिस्तान न्यूज़ डोगरी ते अ'ऊं आं थुआढ़े कन्नै रंजीव मेहता। इस बेल्लै देआली दियां रौनकां लग्गी दियां न ते लोक जेह्ड़े न देआली दी खरीददारी च व्यस्त न, क्योंकि होर 2-3 घैंटे बाद, 2 घैंटे बाद लोकें पूजा करनी और घर घर च दीपमाला बी जलनी और एह्दे लेइयै लोक बड़े उत्सुक न। जिन्ने बी इत्थै लोक न, इस बेल्लै में खड़ोते दा हीरानगर दे मुख्य बाजार दे रामलीला चौक च। मेरे पिच्छे आह्ली बक्खी एह् जेह्ड़ा मंदर ऐ, एह् मंदर जेह्ड़ा ऐ इक लक्ष्मी नारायण दा मंदर ऐ और मेरे दूए बक्खी जेह्ड़ा ऐ एह् शिव मंदर ऐ हीरानगर दे मुख्य बाजार दे बिच। तुस दिक्खा दे ओ पिच्छें मेरे दूर अज्ज जि'यां रौनकां लग्गी दियां न, एह् लाइटां होई दियां, लोक खरीददारी करा दे न और इत्थै दिवाली दियां खरीददारियां लोक करा दे। और दिक्खो, इत्थै कोई दिवाली दा गै सारा समान, कोई लाइटां खरीदा दा, कोई कुछ खरीदा दा। तुस, अपने कैमरामैन गी आखगा कि इ'नें सारें लोकें दे क्लोज करियै दस्सो भला कि'यां कि'यां एह् लै दे न। इत्थै कप्प, गलास, केटलियां बी जेह्ड़ियां खरीदियां जा दियां न। होर बी बड़ियां दकानां जेह्ड़ियां मेरे पिच्छें लग्गी दियां न। अग्गें बी चलने आं ते होर बी एह्दा नज़ारा थुहानूं देआली दा अग्गें जाइयै बी दस्सने आं। अस दूई लोकेशन उप्पर आई गेदे आं इस देआली दे मौके पर। एह् सिद्धियां तस्वीरां जेह्ड़ियां तुस दिक्खा दे ओ मेरे पिच्छें, जि'यां इक हलवाई दी दुकान ऐ हीरानगर दी, बूई स्वीट शाप। एह्दे पर दिक्खी लैओ रश, इसलै लोक मठेआइयां लै दे। एह् मठेआइयें दा ते देआली जेह्ड़ा लाइटें दा ध्यार होंदा, लोक इक दूए गी मठेआइयां दिंदे, क्योंकि इस दिन भगवान रामचंद्र जी अयोध्या बापस आए हे 14 साल दा बनवास कट्टियै, ते लोकें दीपमाला ते पटाखे जलाइयै ते मठेआइयां बंडियै खुशियां मनाइयां ते और उं'दा सुआगत कीता हा। पिच्छें दिक्खो, तुहानू में दस्सां कि कि'यां हलवाई दी दकान उप्पर इत्थै इसलै जलेबी दा रश चला दा ऐ, अंदर लोक मठेआइयां लै दे। एह् जलेबी जेह्ड़ी ऐ ओह् बना दी ऐ न, और इत्थै रश इन्ना ज़्यादा ऐ कि इत्थै लगातार दिक्खो अमरतियां बी बना दियां न। एह् जेह्ड़ी अमरती ऐ, एह् बी इक साढ़ा ट्रेडिशनल जेह्ड़ी मठेआई ऐ, ओह्दे तौर पर त्यार कीती जंदी ऐ। ते एह् हियां इत्थै दियां देआली दियां रौनकां। हून अग्गें बी जेह्ड़ा ऐ बजार, एह् ते जाइयै थुहानू, तुस दिक्खा दे ओ कि अस दूई लोकेशन पर आई गेदे, एह् मुख्य बजार दी। एह् पूरा बजार गै अज्ज जेह्ड़ा पटाखे ते दिवाली दी रौनका कन्नै सज्जे दा। लोक खरीददारी च व्यस्त न। इक एह् पटाखे दा जेह्ड़ा बड्डा स्टाल ऐ, थुहानू एह् दस्सने जा ने आं अस। इत्थै पटाखे जेह्ड़े और लाइटिंग दा जेह्ड़ा समान ऐ, इत्थै बिका दा। और एह् लोक मशगूल न, छोटे-छोटे बच्चे बी आए दे न, क्योंकि उ'नेंगी अपने मनपसंद पटाखे बी चाहिदे। और दिक्खो, लाइटां इ'नें लाई दियां न। जि'यां तुस दिक्खा दे ओ कि अग्गें लोक इत्थै पटाखे दे स्टाल उप्पर बैठे दे न। दिवाली दियां, शुभ दिवाली दियां जिन्ने बी आइटमां घर च पूजा च इस्तेमाल होंदियां, मोमबत्तियें कोला लेइयै मां लक्ष्मी दे जिन्ने बी पैर न। और इत्थै दिक्खो, एह् ट्रेडिशनली जेह्ड़ियां हलवाई दियां दकानां न, ओह् सज्जी दियां न। पूरी मठेआई जेह्ड़ी ऐ, एह् लग्गी दी ऐ और लोक इत्थों मठेआई खरीदा दे न। ते तुहानू दस्सना ऐ कि एह् दिवाली जेह्ड़ा, एह् रौनक दा ध्यार ऐ। साढ़े हिंदू सनातन च सारें कोला बड्डा ध्यार मन्नेआ जंदा दिवाली। ते अग्गें बी जन्ने आं और कुछ इत्थों दे जेह्ड़े दुकानदार, उं'दे कन्नै बी थुआढ़ी गल्ल कराने आं। एह् इक, हून अस इक होर दुकाना पर आई गेदे आं, जित्थै एह् जेह्ड़े पोस्टर और कैलेंडर और धार्मिक जिन्ने बी पोस्टर न, अज्ज माता दे, खासकर मां लक्ष्मी दे, ते होर इत्थै मां वैष्णो दा इक बड़ा शैल पोस्टर लग्गे दा। ते इ'नें सारें गी लेइयै इत्थै जेह्ड़े इं'दे दुकानदार न, संजय शर्मा होर, उं'दे कन्नै बी थुआढ़ी गल्ल कराने आं। जी संजय जी, देआली दियां मतियां मतियां मुबारखां गुलिस्तान न्यूज़ डोगरी दी तरफा तुहानू। Thank U, शुक्रिया थुआढ़ा, तुसें अपना कीमती टाइम कड्ढेआ इत्थै। अच्छा, एह् देआली जेह्ड़ी होआ दी ऐ इस बारी, एह् हून इसलै शामी दा टैम ऐ ते देआली दे बिच लोक काफी खरीददारी करा दे न। तुसें बी दिक्खेआ होना, थुआढ़े कोल केह् केह् आइटम ऐ और कदेही खरीददारी लोकें दी रेही, केह् केह् आइटमां तुसें रक्खी दियां न? मेरे कोल ते मैक्सिमम फोटो आइटम गै, बाकी गिफ्ट आइटम होई, सीनरी होई गेई। अच्छा। ते लोकें दिल खोह्लियै खरीददारी कीती, ऐसी गल्ल निं ऐ। अच्छा। और बहुत ही अच्छा लग्गा लोकें कोल, मतलब इस बारी कोविड दे बिच्चा बाहर निकले दे हे, पैसें दी थोह्ड़ी तंगी बी ऐ ही, लेकिन ओह्दे बावजूद बी लोकें दिवाली जेह्ड़ी ऐ बड़े दिलचस्पी कन्नै मनाने दा प्रयास करा दे और अच्छी खरीददारी कीती, लक्ष्मी दे फोटो घर केह् लेते। मैसेज देगे आम जनता गी इस देआली पर? आम जनता इ'यै मैसेज देगे कि दिवाली जेह्ड़ी ऐ अपने-अपने घर बड़ी खुशी कन्नै मनाओ, दीए जलाओ, लक्ष्मी दी पूजा करो और लक्ष्मी थुआढ़े घरै बिच वास करै और तुस बधो फुल्लो बस। अच्छा, एह् हे साढ़े कन्नै संजय शर्मा होर, और जेह्ड़े सानूं दस्सा दे कि देआली जेह्ड़ी ऐ, एह् इक बड़ा पवित्र त्यहार ऐ हिंदुएं दा, और इ'नें फोटो फ्रेम करने दा बी और कम्म ऐ, पोस्टर मेकिंग, मां लक्ष्मी दे एह् बड़े सारे पोस्टर न, मां वैष्णो दा जेह्ड़ा रंगी लाइटां आह्ला पोस्टर ऐ, होर बड़े किस्म दे इ'नें पोस्टर रक्खे दे न। ते होर बी थुआढ़े कन्नै गल्ल, जेह्ड़े लोक इत्थुआं केई जेह्ड़े गाह्क न, ओह् बी इत्थुआं लंघा दे न, उं'दे कन्नै बी थुआढ़ी गल्ल कराने आं। जी, केह् नांऽ थुआढ़ा? रमेश कुंडल। अच्छा, तुस बाजार च इसलै दिवाली दे मौके पर, थुहानू मती-मतियां मबारखां। जेह्ड़ी तुहानू बी मबारखां। शापिंग करन आए दे, कदेहा इसलै बाजार च म्हौल ऐ शापिंग दे मौके और कदेहा लग्गा दा तुहानू? अज्ज साढ़ा शैह्र लग्गा दा कि वाकया शैह्र ऐ, वाकया हीरें दा शैह्र ऐ और वाकया पुराना शैह्र ऐ। और इन्नी चहल पहल ऐ, लोकें गी दिवाली दा इन्ना उत्साह ऐ कि मैं दिक्खा ना कि इ'यां चाऽ ऐ लोकें गी। बच्चे पटाखे खरीदा दे न, जेह्ड़े मैच्योर लोक न, हां, फोटो खरीदा दा कोई, कोई सीनरी खरीदा दा, कोई पकौड़े लेई जा दा, कोई जलेबियां लेई जा दा, कोई इक दूए गी मबारख देआ दा, कोई व्हाट्सएप मैसेज करी जा दा, कोई फेसबुक पर स्टेटस पा दा। बड़ा इक मतलब उत्साह ऐ हर तरह कन्नै, और अपनी अपनी लैवल दा जेह्ड़ा जिन्नी बी ओह्दी उम्र ऐ, उस ढंग कन्नै अपनी अपनी अच्छा, एह् तुस एह् सानूं दस्सो कि एह् जेह्ड़ा त्यहार ऐ, इस त्यहारा पर तुस केह् मैसेज देना चाहगे अपने लोकें गी? मेरा लोकें गी इ'यै मैसेज ऐ, इक जिम्मेवार शैह्री होने दे नातै, कि दिवाली मनाओ, चाऽ कन्नै मनाओ, उत्साह कन्नै मनाओ, लेकिन इस चाल्ली मनाओ कि कुसै गी नुकसान निं होऐ, आपूं बी नुकसान निं होऐ, वातावरण ज़्यादा दूशत निं होऐ। पटाखे न जेह्ड़े, ऐसे जलाओ जिंदे कन्नै प्रदूशन घट्ट होऐ। ज़्यादा रोशनी दा इस्तेमाल करो सैलीब्रेट करने गी, पटाखें दा थोह्ड़ा घट्ट इस्तेमाल करो। एह् हे साढ़े कन्नै इक लोकल स्थानीय शैह्री जेह्ड़े इत्थै बजार देआली दी खरीददारी करन आए दे हे। ते में एह्दे कन्नै गै अपनी वाणी गी विराम देगा। एह्दे कोला पैह्लें कि एह् वीडियो समाप्ति अ'ल्ल जा, में अपने कैमरामैन गी आखगा कि बजार दी रौनक गी इक बारी फ्ही दस्सियै ते लोकें दे शाट और कि'यां कि'यां लोक जा दे न। अज्ज बजारै च जाम बी लग्गा दा।